ओ रेंगना कमाई ओ रेंगना कमाई का हो ओए देख हम पुलिस बन गईनी बिहार पुलिस। आई भाई केंगनियत आई भाई पुलिस को बोल गइल हो। तो तोरा अभिनो शक बा का ऊपर से नीचे ले देख के हम पुलिस नहीं खिलागो। तो बिहार का भी चुनाव 6 तारीख को बीतल हले तो तू पुलिस बन गइल। तो तोरा का लागता अच्छा अरे बात तो रेंगना भाई ओए ओए ये सब क्या देखा जा रहा है? ई का रे गलती से हाथ में छूट गइल। मुजरिम के कार तुरे से पहले ही हमरा डाल के हार तुर देबे। ना ना उठनी हाथ में से फिसल गइल तू। तो ई बताओ कि केंगा तू पुलिस बन गइल। जानता रे हां एगो हमर संगतिया पुलिस वाला बा। अच्छा उहे बुला के लेके गइलो थानवा में आ कहलो सकी हई कपड़ा पहिन लेते पुलिस हो गई। अच्छा अभी तो तारा पुलिस पुलिस कोइले बड़ा बहुत जे कहां से तारा वर्दी मिल गइल। अभी तारा पुलिस को एक ढंग नहीं खाओ पुलिस में भर सब तू तो उड़नु हो। अब का रे हम प्रशासन बन गइल प्रशासन का कोनो तोरा इज्जत बा। अच्छा अब तोरा पर हमार शासन चली प्रशासन बन गइल। तोरा का तो खोर तू नाही कोनो तरह का जाई या वर्दी दे दी तो पुलिस हो जाइबो। तो तोरा अभी हम पुलिस खल नहीं खिलो खुद का रे। फिर पुलिस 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 कोइले बा। पुलिस तारा खानदान में केहू बनल बा दोगला तू नाही पुलिस बने खाती पता बा का करे के पड़ेला। कथी करे के पड़ेला कथी करे के पड़ेला इंटर ले पढ़े के पड़ेला जानलो। आ पढ़ला के बाद से पुलिस के भर्ती निकलेला फार्म भराला आ लइका दिन रात दौड़े ले सो दौड़ के ट्रेनिंग पास करे ले सो परीक्षा दे के तो पास करे ले सो तो पुलिस बने ले सो तो भैसन वर्दी मिलेला। जानलो कोहतन जे कहां से चकोड़ा पियो करी पुलिस के वर्दी पर आलो हमरा के झूठ हूं कहीं जामता में फंसो होले। तोरा सामने हमरा पुलिसो बनला पे कोनो इज्जत नहीं करी तौना पे हाथ ना बढ़िया तेल लगावल लाठियो मिलेला। आ सुनत है कि बिहार में घर घर नौकरी मिले वाला बा। अभी सरकार बने से पहले हमरा नौकरी मिल गइल त का हो गइल बा। बात तो सही। और साथ में हई तेल पिया और लाठियो मिलल बा। लेकिन रेंगना का माई हमरा के मारे ले लेकिन सारा सही का बात बता दिल कि पुलिस कैसे बनल जाला।